हेलो, राम राम सा खमा घणी। तो लीला मारड़ी यूट्यूब चैनल में आप सभी को स्वागत है। और आज भी ए तो व्लॉग भी घणा दिना रो है, 6-7 दिना रो है। तो भाई रे हती हैप्पी बर्थडे, तो हूँ भी वो हती खारे गियोड़ी, तो थोड़ो सो व्लॉग टाबरे भी बनायो। तो क्या मैं हूँ ज़्यादातर वीडियो भी बनाऊँ कोनी, तो कदे भी बनाऊँ तो वो भी टाइम हाथे बस चाड़ीजे कोनी। तो आज फ्री बैठी थी, मैं देख्यो थोड़ो भी वीडियो है, तो ठेठ पियर में करे, ठेठ हाहरे ताई। तो 2-3 दिन रो वीडियो भेळो करी, एडिटिंग कियो तो 5-6 मिनट रो भी वीडियो बण्यो है। तो आज आप भी वीडियो पूरो देख्या और देखने के बाद में आप कमेंट करे जरूर बताया। तो ये थी बस हमारे केक है कट्या किया है, तो वो टाइम मैं आई कोनी, क्या भाई रे बारला भी आयोड़ा था, कोई मेहमान था, तो मैं आई कोनी। ना मैं फोन भी टाबरां ने दीनो तो वीडियो बनाना हारू। तो मैं पछे आया था, मैं और मारा छोटोड़ा बाबसा है, अन मोटोड़ा ने थे भी हैंग ओळखी रिया हो। तो मैं भी टाइम आया था, मैं ना हैंग बाहर गया और केक भी जो बाडी करे, कुतरी करी, पछे भी मैं गया था। तो मैं जाने बाद में टाबरां ने हैंगा ना बलाई देता था, बाहर मेहमाना ने भी दीना, तो बी केक था। टाबरां ने मैं तो भी पहला दीठा ही कोनी, चाहे केड़ा था, केड़ा नहीं था, मैं दीठा ही कोनी। और मैं पछे मैं गया, वो हैंग आप काटे करी रिया, पछे मैं गया। तो मैं आधा कीड़ा सिर्फ दीठा, काटोड़ा ही दीठा। तो पूनम जी तो आप बाहर प्लेटा हलेटा जलाई, आप तो भी आइसक्रीम खानी चालू की है। और मना भी दीनी थी, तो क्या आपरे भी फ्रिज है कोनी, फ्रिज हमें भी लाया है। तो पहला फ्रिज में राख्योड़ो तो उगे भाभी रे घरे दिया तो थोड़ी टाइम हती, तो उगे कारण आइसक्रीम तो है गली थी। पाछे पूनम जी के छे कई करो नमकीन भी खोलो, तो हाथों हाथ भी नमकीन खेली है और केक भी खावे। देखो हैंगा ना भी टेस्ट किया और भेळा नमकीन है, आइसक्रीम, केक जो भी भेळा भेळा हैंग। तो मना तो केक बीजो तो पसंद है कोनी, मैं भी चाख्यो ही कोनी। तो वे कारण है मैं सिर्फ ठंडो पियो तो और आइसक्रीम भी थोड़ी सी खादी थी, क्या खराब हुई थी, गली थी भी। तो टाबर है वो बाबसा रे बाकी क्या बाबसा हैंगा ना भी केक बीजा ठंडो बीजो तो हैंगा ना बलाई दीनो। तो वो तो मुझे आगी आगी हती, तो वे कारण है आगे पूनम जी रे की प्रोग्राम हतो, की भी नहीं हतो, तो वो ही आप भी देख्या। ए थोड़ी सी इंस्टाग्राम माथे की रील बनाई थी, तो मैं टाबरां ने दीनो तो फोन वे कारण है। तो पूनम जी और पूनम जी रे भाई और मोजे भाई बाकी है, किशन जी रे कोई मेहमान आयोड़ा है, वो भी है और बाकी टाबर है। तो मैं थोड़ी की एरिया आती मम्मी रे घरे तो आई थोड़की टाइम में, और आते बाद में फोन भी को दीनो तो ने वीडियो बनाना और मैं पछे दीनो, मैं जाओ एक इंस्टाग्राम में रील बनायो, तो वे कारण तो केक एक तो पैया दे लाया करे, लाने रे बाद में देखो खराब कितो कियो करे, मोंडा माथे कपड़ा माथे एक मोंडो भी खराब कियो करे, वो केक भी खराब हुओ करे, रुपया भी देना पड़े। तो मैं तो मोटी हुई ना कदी टाबरा रे मनाया, नी मैं कोई मारे कोई शादी करा, कोई सालगिरह, जो भी बोले, वो भी मैं तो कदी कोई मनाया ना कोई दीठा। तो उगेर बाद में और पूनम जी बनाए रहा, और रोटे बनाए करे न गेहूं रे बनाए, मैं घी नोयो करे तो वो बनाए। पहला यहाँ रे यहाँ तो के रोटा दाल बनाओ चूरमो यहाँ तो, तो पछे पाखे मेहमान हते उन्हें कह्यो के रोटा वो भी बनाओ और खीरा माथे पकोयो वो नहीं है, चूल्हे माथे गैस माथे पकोई, मैं घी नो और दाल बनाओ, ए भी सही है। तो कहे बस ठीक है। तो उगेर बाद में मैं रात रुक्या था, वो बीजे दिन मैं हुआ रवाना, रवाना होने बाद मैं गया चोटन में ननद ने तेड़े ले आना था। तो चोटन में रात रुक्या कोनी और सुबह गया था, रोटे होटे जीमे चोटन, चोटन जीमने रे बाद में मैं रवाना हुआ था 3 बजे। 3 बजे रवाना होने रे बाद में मैं रामसर में ढलिया, मन बरसात भी आई थी जोरदार। तो ठेठ टाइम में मोरे गाँव आया जिते भी बरसात भी चालू ही थी और गाड़ी तो रुकी कोनी के थी। मैं तो कह्यो थोड़ी बेला रुको रुको तो पछे हालो, पण गाड़ी रोकी कोनी के बरसात है तो हली जा है, कम पड़े कोनी, टाइम आते घरे हालनो है। तो बरसात तो इतनी हती, महीना टाबर बीजा हैंग भीना था कि उंगा ना तो झील नो कोड हतो, तो के कारण हैंग भीना था, पर्दा बीजा खुला राख्या था। पण हूँ थोड़ी हावळ बैठी थी, इतनी भीनी कोनी। तो आज को व्लॉग आपने केड़ो लागो और केड़ो नी लागो तो आप कमेंट कर जरूर बताया। और कोई नया नया हो तो चैनल ना भी सब्सक्राइब करया। और बरसात केत केत भी है तो कमेंट कर जरूर बताया। और मोदी है तो एक बार हुई है, पाछी हुई कोनी, और बाजरी भी बाई है, पाछी बरसात है कोनी तो ट्यूबवेल चालू करनो पड़े।